कार्यकर्ता लेके आयो, और के 101 रुपया भेट दिनो, सांभळे वाली आणि भेना बेटी खतम। हा, ध्यानेती सांभळो भजन। ए, ए, उभा रे। म तने प्यारेती केव, मार धणीच केव, मिंडगार के कतरी बेसवात के ये मिंडगार। ए, शरम तमार मुंडेन, जरा काही शरम छूटी, लाज वाटी तमोन। ए, ए, चकोल्यास मुंडो, मुंडो नेपाळीती का बसाई है? अब सारे, ओ कचरे नेपाळी आने वाले सारी। ए, हमार नाई नाचो पापी कहता को तो मैंने हमार नाई छोटा मारुति शेठ बन जाएंगे बेटा। ए, ये बोले देखो तुम सारी डांबर घाले वाले दिखा बोले। मिंडगार, ए, आता भजन एरो कत मरगो तमा तमार को दिया सानी छो, अंगूठाती कूद के, अंगूठा का काम छे, पछता छाती का नीचे तो एक गांडू। भजन बोले हो ठीक, ए, यूं को हाथ रो दे भाई। बाई आणि भिया, छोरा कुंवारो, छोरी कुंवार वाया करनाके, हा। गोट वेगी, तांगडी वर घरेन डगरगी। डगरगी। तांगडी डगरगी जे बाद छोरी आणि छोरारो घर्षण वतना, वेळ वतन वत। हा। आज ये तरी तांडेर माई मारो माटी। हा। मा ओर बाई। बाई। आज ई माटी घर्षण जाती दो, तो ई काई कामेन आयो मन। बाई, ई काई कामेन आयो आपणेन। माटी थी जे माटी घर्षण कर, ई अत ताती मा मोट छु, तोन वत मा जलम दिनो सुख तू। आणि तो शिवपुराणाच्या चारो मा तयार करले डगदान काय चारो तू तुझायची तार छोरा नका। सामान है। हा। वाच वाच मत करे। ए, मंडीला छोड ए। चला, छोड ए, बोला आता मला वाटलं। ए, मारो मारे कत्तर कीधी, गोळा आहे, मारो झलावूं काही केळा, केळा झाडे पर पाक बघ तो पटको तोड। हा रे, तारो केळा मा पकडे सारू तार घरे नाही तू। हा रे। तार केळा पकडे सारू तार घरे नाही तू, छिच्या पचणार होता। बच्ची का काळ चौकी न होता। ए, सांभळ। मोरू जवळ छे बाई, कुण जवळ रे? वो तो छे तुम्हारे आगे मन छोड तो। सांभळ छे मारुनी। हा। ई छोरा रे गो फेरा, ये खुरबो काई तेला। ये छोरा रे गो फेरा, ये खुरबो काई तेला। काई छे ये, माटी काई काई छे ये, माटी वागुटा बी दूध पियारो छे, मारो छाती कडी फट वेरी छे। ए, हुबे। आजी, आजी, काय हो? पण, गाणताना, याडी वा। डिलिव्हरी विचारता पण। हा। मार शब्द असा आहे, डिलिव्हरी टेमेन मायन जर पिढी आये की, हा, पहिला काही बाई पर कमजोरी वेती, काही बाई माटी पर कमजोरी वेती, येच वाता, अन तम टॅली करो, अन जनरल टॅली करो, तमेन न मालूम रहे तम ठीक करो। पहिला बाईकन कमजोरी वेती, जरी जना कच, जना ओरो चिताणी मार बेटा पर रेणु केनु दिली कच। हा वेजा वाटे जत्रा माटीचा उंचो हात करो। हा, थोडा जोरात करो। हा वेजा वाट। ए, ए। आणि दुसरा वाट तार बच्ची का काळ जगना अंगुठा ती फिरत नाही काळ वेगळी। अंगुठा काढो रे, तिन्ही तारो। मेंढरा कजवानी शब्द आपण घरेल माई बी मात है ने। हा। जो 9 महिना पेट फाडन जणी जोगणी आपण याडी। याडी। हम काई केते कुंवार। कुंवार। कुंवारपणेर माई सात धणी। ए, सांभळ। ई तांडरी वच काई पूछो, मग पूछो सात धणी पूछे, पूछो ई तांडरी वच काई। ये देखो, भजन चाले रे, बंद चाले, तिथे छेनी, काई छेनी, काई छेनी। 9 वाजता भजन आले, मनवाटी वडाना के तो या, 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 तो मतलब लागते। हा, कोणी काय? हे माटी रे, वो काई करा, हमारा होतू काय रे, जाई उधर काई छेनी। वक्त काई जरी खेतर काई केळा सूर्यादेव जन्मन आवगो। हा। सूर्यादेवेती ओर मंत्रेती मारो बेटा वेगो। पण मन का लिदो तो? म चायनी लिदो छो। अर्धांगणी तो तार अर्धांगणी, शंकर छ तो डावे वडीती म छू। म छू। तार रुंड वेळ पडो जना म धरसी छू, जना तोन जलम दिनी छू। दिनी छू। नर नारी भजन केर माई धरस तो मूळ खंबेर माई। ए साबा, तार सात दात छे, वो कुणसे सात छे रे? नऊ, नऊ छे। नऊ बताऊं छू कोना, मार पहिला मन कोनी वेती, भार वेती, कोनी तोन वेती, पु वेती, वही सामळ। विश्वकर्मा वेता ओरो पाप धोय सारू मन लिदी ती। ए, हुबरा मन तो के काय वडार छे। ए, मन छोड दे ढीलो तू। इनो भजन आ, गोल चुपड़ेरो भजन इनो। हा। इनो पण काई छेनी। हा। येरी वरी बोले, रो यूट्यूब पर कारण दे बता मोज कीजिए बोले। और हमारी, और मार कॉपी करे ना। ये, या, ये, या। अरे, डाबरिया ऊपर नेपाळी देखू बेटे, नेपाळी। अरे वा। आणि तार नाई नाचू, पण तू तार नाई नाचे आहे काही वर। तू ये वटा देखा, वर नाही म नाचू छू। वटा वो नेपाळी नाही म नाचू छू। हा। ए, सांभळ रे। हा। मन हित राम होत धणी, मोये की बोली। राईट। देखा, तम जतरी बेटी वेरी छो ने, मार सारू 100 रुपया नी दूसरो थोड़ा दूर होता। हा, माटी खेतन पोलाय लागो, केळा चढाय लागो, ते काई करू मग? काई करायचं? काई करू? इनु तर काई छेनी। हा, अरे। हा, उभा राहा, उठा म्हणे। ये बघ। सर, अजे बा, तम सामळे, तम जत्रा तांडेवाळा बेटे रे छो। हा। कुंवारपणे मा सात धणी छ की जना, बेटीर जे दाड वाया वेगो। हा। बेटीर वाया वेगो कतो ओर गळे माई ताळी। ताळी। बेटीर वाया वजेर बाद। हा। ओर मातेर ऊपर सिंदूर। सिंदूर। वाया वेजाव जेर बाद। हा। ओर बाद ओर टांगेन चटकी। चटकी। वाया वेजाव जेर बाद। हा। म तो ऊ कोनी पूछी। तोन काई पूछी, म मार मायरे म छू अजी। अन सात धणी छ। सात धणी मार छ, तू आठवा नंबर छी, सात मार कुणस छ। हा, अन मन सात दाडेर भार विश्वकर्मा भगवान वेतो, ओरो पापोती धोरारो तो कोनी। पाप करने तो। ओरो पाप धोय सारू मन वो लिदी छ। एकच कोनी चार जणांनी देता एक झाड केव, मन बुंद फुट जाव कानी, बाई की मन भार वेजाव कानी के, पाणी केव मन कांडी फुट जाव कानी के, धरती की मन बळद चालो तो खोजे पड जाव के, हम चार जणी भळन तारो पाप धोरी छा। अब ये भजन हमारा आता, ये तांडव घणो डेंजर छ। वो काई वो सुकाली मंडी कमलापुर साइड बोला सुकाली। हा, खरं, ये वडी सुकाली मंडी बोले ते भजन। अरे, सुकाली मंडी भजन बोला, सुकाळे मेले ते। आणि वही दुसरे छे रे। एवढं देख जरा। हा, म्हणजे आपले कधी येते गीते रको पूछो। मिंदगा त्याची चप्पल छे यारी टमाटर। ए, छ, छ, प्राची जोडा गोळा कर दीजो, न तो। चप्पल की मारणी। अरे, वाटेर अंतरे रे, ए, नेपाळी। अरे, हे मुलीला देव बदनाचं तू। हा, मन हित राम होत धणी बाई एकी कोणी। बापी, तुम्हारा बाप पहिला ती म छू काई तम छो बाळा। ए, हेडमास्टरनी, teacher, teacher, teacher. ए, ए, अबे, अबे, अबे। मार डिलेवरी ही तो म पहिला जणो छू, कते जणो, वो तो पूछ। सर, ई वातेर वरन वात, हम काई वान कोसक घाला नाही, काई एकी एक छेनी। हा। तू माटी कतेन जणो तो कतरा दाडेरो सुवाडो लागो, अंगार तापे टेमेन काई तू तीन भरता, काई का तीन मंगाळा कन जान तापो, काई हेड ओल्डी माई ढेपरो लेन तापो। वाह! छोडानी, पराती તમારી बाई एखादी थोडा कपडा बिपडा घेऊन आवे, गॅरंटी। मार कपडा एक पेरारो गॅरंटी। हा, हा। ती रात्रीच कते काय पाती माईन काढो। काई लारेन काढो, काई मुंडागेन काढो, तू छोरा जवळ कते। आज तू हात ला तारा। ना, ना, तार हाते माटी हण्ण करो तार हाते। मन अडकावतो जान। को तडका येतो मन मालम छ, अडकुच मार हाते। ये या मैं कोनी। हा, आंगण, आंगे पुरी केळा लावून दिलं मला ते चांगले गाडी, मग काय करू? केळा तो एक सामळलो। हा। आणि आपण बाई बाई गीत गावत तशी गीत बोलत, मारे चावलेरो मांड ले लाई गीत आंगेरी दुनिया। आंगेर केक तो मर जावचे। हा, मेंटल हॉस्पिटल जाणं पडत तुम्हाला ते माहिती। आधी सांभळ, काय? कानातली टोर छोरा मारे, पोर काना, सोना गाऊ गाई मारे, चिवटा। तांडे 9 वाजता येतो, समोर घरे मत जाओ, सामान आता मिळ जाओ, अजी नरबड आवतो। हा, वो तो। अरे, घुबर, अजी नरबडे नी, अजी 8 वाजता आओ। मार हातेम चमकन आणू लागत तमु। हा, एक हाते लिलो। हा। एक संग माता, एक कालिका माता, जय अंबा भवानी। काई चीज पण काई नाही, काई करा। मा बापे मत रे, म दुसरो पेट मेली छू, म करू तुम्हारा मत होते मान कोनी। बेटा घणे आते, एक चायनीज है क्या में एक भगवान अमेरिका कोनी रे, West Indies, West Indies कोनी रे, साऊथ आफ्रिका ज्यादा काळे लोक। एक साऊथ आफ्रिका त्याचा भारत देश घण प्रकार चेंज ना, होटेल करन्सी आता डबल वेरीच, करले करले ते। एक दाड़ तो मार पाकल खुल्ला किदे रे। ई लोक चावी छे मारताना खुले छे। जरा बस तू काई करली की तू? काई करू, घरे नारी तू सवार निघत मारो घरे नाही सर। सवार होतो? होता। मार साहेब तो मार साहेब। ई हेड काय वाटे करो रे, मोती पण मोटो पेंडा देते। शेती मोटो पेंडा बताई। हा, बने। हा। मार काय करी तू? काय खातो ते करे, छोरा मारे पोल कान, तोन अडकावूं काई मारे चिरकान। बाई हर कामे मोठे देशे राष्ट्रपती पण, ए, म छू मुरमुर काय देऊ? ए, म सचिन छू, म पबजी रे, म पाकिट। उन्होंने औकात छे तर खरो को, वो सचिन लाय बाबा, वो संसार वो संभाळ लीधो। उन्होंने का बोले छी तू? मा रमाबाई PUBG, PUBG. ए, बाबा, ए, गोरखनाथ, हा। मर क्या, ये देशे राष्ट्रपती छू, मुरमुर काय राव? मुरमुर दत्ता। हा? मुरमुर दत्ता। मरमर दत्ता। काय काय नाही, तुळशी नाही म्हणत तो जिंदा। ए, डॉक्टर द्रौपदी मुर्मू वो काय के बेटा केम क्यों मैं? तमारो नाना छू ये माई, म ये खेल माई। ई खेल मन मत सिखाओ बेटा, आचे आचे सिखा मेलो छू मन। आणि हे लोक तर सामळ हमार खुश नाही हजर पडू देता। ए, सामळ बे। हा। कोण शिवपुराण जाय मुळो कंदर माई पूछो वार कोण मा? कोण मराठीचे? तू युग को घडो छे, अष्ट युग तार छ, चार युग मार छ, म कूछू, बार ब्रह्म कु बणाई छी, 10 अवतार मन कत दिनो छी, केन चाल तो माटी। अरे वा, रातन दाडो कु घडो छी, तर 800 रुपये कु लिदो छी। क्या? अरे, मुळ तमे माई बाई पूछ छ, काय पूछे? अरे, या, मा, जा। अरे, डांबरी। अरे, डांबरी। अरे, अरे, परत काय डांबरी? भजन दे बोले रो। ए, मिंडगार लोकांची बाई व बेटी सगळी छोड दस एकदम कान चेपलूती मरी ते कर। गॅरंटी मार चेपलूती ये लोक। ई तू वो रोटी समजलो साहेब, आज न खाए बोले ते खाल देतो। छोड तर भूल। आपण हा भजन जामा, वो मिंडगार करता नाही, वो काही लागत कोणी करता नाही, वो पण काही छे रे, ये लोक हम साणी छ, तू खाली क्वेश्चन घालती जाई, पण आन्सर छे नी, लास्ट नी का एक दिवस होतो रे। काका, ये कपडा काढून दे जाणार केस म्हणतो, ये चेटी पर ले जाणार केस। सामळ लो भिया। पहिला शिवे आणि पुरन राजा बाप जन्मे दे याडी अंगुशपूर पटणेन मारो जलम। दुसरो नंदनी ब्रह्म राजा बाप आरादेवी याडी संरक्षण पटणेन जलम। तिसरो वैष्णवी नरहरी राजा बाप द्राक्षपूर पटणेन जलम। चौथो ब्राह्मणी वेदास राजा बाप पुरहरत माता कौशल्यापूर पटणेन जलम। पाचवा दक्षायणी दक्ष राजा बाप अमरगंडा याडी शिक्षापूर पटणेन जलम। छवा आर्य आणि मोहिनी अमर राजा बाप पुंद्रादेवी याडी भाग्यवंत नगरेन जलम। आठवा दुर्गा वज्रपाणी राजा बाप कुमुस्तुर्या देवी तुरुंगणापुरेन माई मारो जलम। नववा भद्रा काय राजा बाप मायादेवी याडी ब्रह्मपूर पटणेन जलम। आणि 10वा पार्वता हेमंत राजा बाप ईश्वरा याडी अयोध्या पटणेन जलम छ। 12 ब्रह्म तार बाईपट छे। रातन दाडो तार बाईपट छे, तार 800। मा अतरा दाडे दुकाने नाही, माल मसाला लेन जाते। हातेर वात कोनी, मार घरेर वात छे। काहीतरी दुसरं मटेरियल लायच काई, दुकाने माहिती काय काय एक्स्ट्रा लायच काई। काय छे ते। परी, सिलाफेट, आणि एक हा समज करा, तंबी काय, मजा करत नाही। आणि सचिन पाकिस्तानी पश्चिम लाय, आणि सचिन भेटतो। हा, वो हँडल करणार वेतो कस। ओनर मुंडा किंमत काय डुप्लिकेट। हर घरी कॉपी चिराग। विराट। म गांडू मारो पुराण गांडू। बच्ची काय काजरे बेटा तारे, मार बी काळ मार थोरार बी जना। तार तू केर पिरायो, तार का काळ। सगळ्या जण जण पदरी मांगो बच्ची। ते कोई तुझी बात है। देख रे, रे, मा उभी रे, पायरी बार। ए, मा उभी रे, पायरी बार। वा रे, वा रे, वा रे, वा। मा उभी रे, पायरी बार। मा उभी रे, पायरी बार। वा, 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 रे वा। उभी रे, अक्कन आवाज काढलो तर डीजे फाड जाणू रे। वाटेत नाही अर्थ देणार। बोल, बोल, बोल। अरे, भजन वगैरे। ए, या रे बा। अजय दमखा नसू देतो कर। अरे वा। लारे कपिल जी। तो मोठे खानदान छोरे। हा। हिरा राठोड 101 आणि विठ्ठल जाधव विटांगी भट्टीरो मालक छो बी, ओर तिथी साहेब करा भेटाय, भगवान सदाकाळ खुश रखाडा। ओर घरे माई वलोड रखाडा। हम खोप दिनो बाई माटीन करो। अरे, पहिलानी बाई मारी, आपली मारी। केवढी येते? आपण पब्लिकेन विनंती करा। आईनी जो डायरेक्ट मत तो आपण छत्या पर घुमरेचे उदे हाते देणं वगैरे विनंती करा। मारी पहिलानी याडी मारी येते या। 4 वाजता उठजा। हा, गोबर नाक, मरचा कुट, पाणी भरन घट्टी वाटो फेरन माटी घालती ती आपण। आबेरी हानू चेहऱ्यानी माटी मारो बाई मार खामा। हाव ने। देवळ मारो बाई मार खामा। हं? ससरो मारो बाई मार खामा। कन्ना प्रभाती। आणि जर सांज घरे आयो, वोज गोदडी मुंडे पर घाट केलं, बक, बक, बक कुटेलो। अरे वा, वा, वा। कुट, कुटन मुंडो लालच चटक कर मेली तुम। हा, मारा भजन समाजानी मार फुफा श्याम पवार, ओरवडीती 100 रुपया वा, मार फुफान धन्यवाद। याडी केरी रे गुण उडेला। मार भजन वेळ वेली, आता मार भजन थांबू चु, मग काही ते चु, हात तांबूटा छेनी, छातीत का काळचा। ये मन चाहे तो चाहे। आणि दुसरा वात सर, नर आणि न्यारी भजन खर्षणे मिळून करून ई के। आणि तिसरा वात, ई जो सात मार दार भार जो कसे चकना विश्वकर्मेन शराप येती। वो सेनापती धोरारो तो कोनी ना मर भी दिसती। एक कोनी असे मार कतरा लोई। एक धोळो छ, एक लालो छ, एक काळो छ, एक पीळो छ, एक नीलो छ, ये पाच दाड़ेर छ, कुणसे छ? हनु तो नऊ छ मार। अरे जना मातेती हे पुत्र छ, आती महीना येतो, वोन आसू कच वोई पाणी छ, तानी महीना येऊन रात कच वोई पाणी छ, मुंडे माई चुये तो वोन लार कच वोई पाणी छ, नाके माई निकळो तो वोई बी पाणी, वोई लीट कच पाणी छ, जीवे माई निकळो तो वोन पसीना वोई पाणी छ। हा। जना हेटेन आवच। अजी आंगे कुकरी तो। मत, अन सर, पहिला पूछगी ती मा, कुंवार छू जेर पहिला मार धणी छ। हा। ये तारी चटकी तार कना इतना आवगो। हा। कुंवार मार मायरे मा छू जना। वो कुण छ? केणो। केणो निदान मार परी ये, मसकी ने, नहीं, ये, हो, हे सारू। ये कुणसे प्राणी केव तुम, प्राणी, प्राणी नाही निदान। बोल आदिशक्ती महाराज।